भैया मार्कंडे पुराण के अनुसार मार्कंडे पुराण में एगो ऋषि रहले जाना ऋषि के नाम हो कात्यायन ऋषि। कात्यायन ऋषि रहले बहुत दिन तक तपस्या कइले। तब सुनावतानी हो एगो कथा ही हुए कि कथा देवी भागवत में भी लिखल बा, मार्कंडे पुराण में भी लिखल बा। कथा ही हुए मार्कंडे पुराण के, मार्कंडे पुराण के ऋषि महर्षि अरे सुंदर सुजान के, ऋषि महर्षि अब सुंदर सुजान ऋषि महर्षि अब सुंदर सुजान के अरे बुढ़ापे असलोले अरे अपना जुबानी सुनावतानी हो एगो सैकड़ों साल तक ऋषि कात्यायन तपस्या कैले। पहले तो ध्यान मगन होकर तपस्या कैले, ओकरी बाद में एक पैर पर खड़ा होकर तपस्या कैले, माई के तपस्या कैले। माई के तपस्या कैले जब सैकड़ों साल तक तपस्या पर सफल रहल, जगदम्बा माई प्रकट भइली, कहले जे हे संत महात्मा, हे ऋषि कात्यायन बरमानी तका कहत रहे वह लगा एगो होइते बबुआ गोतिया में कहले जे हमरा के अन्न धन सोना चांदी ना चाहिए। हे माते, हे जगदम्बा माता, हमरा के अन्न धन रुपया पैसा सोना चांदी ना चाहिए। कहां से कि वस्तु का समान है, रुपया पैसा सोना चांदी ये सब नसवान वस्तु है। माई बेटी अरे बन के तू गोदिया में माई इहे हमर लालसा बा कि माई हमरा पुत्र नहीं खान, लेकिन हमरा के पुत्र के कामना नहीं है हमरा मन में। हमरा के बेटा ना चाहिए, हमार मनोकामना बा कि हे माई हमरा घर में तू ही जन्म ल आ हमर बेटी बन के हमरे गोदिया में खेल। तो बेटी अरे बन के यही तू गोदिया में अखेलती मैया जी तू गोदिया में अखेलती मैया जी इहे बात मोरा मनसा पूरा कर तू हमरे मनसा ए भाई इहे बात मोरा मनसा पूरा कर तू मोरा मनसा ए बात मोरा मनसा पूरा कर तू तबुना सागरो बसुमिया में दुनिया में रति महीना ऋषि मुनि है कात्यायन ई वरदान आज तक केहू ना मांगे रहल। हमरा केहू आवेला तो सोना मांगेला, चांदी मांगेला, रुपया मांगेला, यश मांगेला, कीर्ति मांगेला, लेकिन हे ऋषि कात्यायन हम तारा पर खुश बानी, जा तहर मनोकामना पूरा हुई। कहिया उस समय बहुत नजदीक आई जब हम तहरा घर में बेटी बन के आई।
उहे जगदम्बा माई वरदान दिहली ऋषि कात्यायन के। कात्यायन ऋषि जब घर अइले उनकर रानी गर्भवती भइली। समय बीते लागल। समय जब बीते लागल तो जौना देवी माई के हमने के आज हमने के पूजा करी ले जा इहे देवी माई बेटी बन के ऋषि कात्यायन के घरे अइली तो इनकर नाम पड़ल कात्यायनी दी। बढ़ जब है तने कहलैया हर हर बम बम अरे भोला हो अरे उत्सव मंगल होला सोहर मंगल गवाता। अब कैसे गवाता तनी खड़ा हो जा कहा लगले बबुआ तब तो सब भइले अरे भारी हो अरे मैया बनली कुमारी अरे वो तो सब भइले भारी हो मैया बनली कुमारी हो भारी हो मैया बनली कुमारी हो। ऋषि मुनि खुशी मनावे अजय ऋषि मुनि खुशी मनावे अरे जलसा जुटल बा भारी हो मैया निकली कुमारी हो। वही घड़ी यह देवी माई राजा कात्यायन ऋषि के घर में अली जन्म लेली तो इनकर नाम परम कात्यायनी देवी। प्रेम से बोली कात्यायनी मैया की। परम आदरणीय हमने के कार्य आयोजन करता हेमंत सिंह जी बहुत बहुत रुपया आशीर्वाद हमरा के देने हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बंदन मान सम्मान यही तरी बनल यही तरी 9 गो दुर्गा के 9 गो कथा हमारा उचित बुझाई है ई है कि जौन माई के हमने के जौन रूप के पूजा आज होता वही रूप के कथा गावे के चाहिए जी। अब हमारा अगला कथा माने ब्याह जी भी सुनाई तब हम तने